बरसात के मौसम मा झूमे जाए मन। त देख के पापा के परी, ते बरसात के मौसम म ना झूमे मत, असन तोर मेकअप जो धोआ जही ना, त फिर तो कोई तो सूंघबे भी नहीं करही। उही मुंदरी ले उठा के तेहा अपन बायो म लिख दे, सीजी क्वीन पापा की परी। बात तो सही है। अउ इंस्टाग्राम म तुमन ह कोनो कोती ला देखा, सीजी क्वीन मन के टीम ह नजर आथे, चाहे एती ला देखा, चाहे ओती ला देखा। मोरे मन, मोरे मन संग ऐसे, हाँ? ऐसे मिलेगी। तुमन तो ऐसे मिलेगी के पूरा जलेबिये बना देवत ह। वाह दीदी, वाह दीदी। चला, सीजी क्वीन मन के अउ वीडियो देखथन। लाली लाली होटल। सीजी क्वीन, तेहा धोखा म हस, तेहा ज्यादा लिपस्टिक मत लगा, असन कोई तोला देखे नहीं पाही। कमसिन तोर जवान। अभी तेहा उमर म छोटे हस, अभी तेहा अपन जवानी ला झन देखा। कारी, कारी, कारी। हाँ, ते कारी हस, काबर के तेहा मेकअप ला कम लगाए हस, तभे तेहा कारी हस। काबर? मया दे। धोखा म सीजी क्वीन। अच्छा। सीजी क्वीन ते बहुत बड़े धोखा म हस, काबर कि बायो म सीजी क्वीन लिखे से कोई सीजी क्वीन नहीं बन जाए। त चला, सीजी क्वीन मन के एको दू चार ठा वीडियो ला अउ झांकथन। जेब में भले 1 रुपया मत रहे, लेकिन बायो में लिखना है सीजी क्वीन। अउ एमन के असलियत डहर चलथन। जेब में फूटी कौड़ी नहीं है, लेकिन रिचार्ज कराए बर भीख मांगत हे। एला सीजी क्वीन नहीं कहे, एला किथे भीख मंगी। सीजी क्वीन ला देखत हा। मोरे गाँव के टूरा मन। वो देखत हा अपन क्लास के जम्मो टूरी मन ला कइसे खड़ा करे भीख मांगे बर। सीजी क्वीन धोखा म हे, काबर कि ये तो ओखर ले बड़े भीख मंगी हे। अउ चलो एखर स्कूल डहर देखथन। समुंदर म तो। ए सीजी क्वीन ह दुल्हनिया बनना चाहत हे, स्वागत के तैयारी किया जाए। सीजी क्वीन के लक्षण ला तो देखा। कइसे खसट्टी खेबड़ी कस दिखत हे। हाथ के इशारा करत हे, मतलब कुछ गड़बड़ हे। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। ला, अब चलथन सीजी क्वीन डहर, जो तो असलियत म सीजी क्वीन कस दिखथे, अउ ओखर वीडियो ला भी देखथन। तोला कोई कुछु कहे, लेकिन मैं तो तोला सीजी क्वीन जरूर कहिहां, काबर कि ते तो सीजी क्वीन कस जरूर दिखत हस। अउ तोर मेकअप ह घलो जबरदस्त हे, तोर ऊपर तो मेकअप ह सूट तको करत हे। क्या बोलती तू? सुनत हा सीजी क्वीन ह का कहत हे? वाह दीदी। कुछ समझे हवा सीजी क्वीन के बात ला, त चला एखर अउ वीडियो ला देखथन। सीढ़ी है, देखो मैं रेंग रहा हूँ। अरे भाई, मैं तो सीजी क्वीन ला बलात रहे, सीजी क्वीना कहाँ लागे? त कोई बात नहीं भाई, हमन ह तुही ला देख लेथन। सीढ़ी है, देखो मैं रेंग रहा हूँ। अरे भाई, वो तो सीढ़ी है, तेला तो हमन जानथन, ओला बताए के का जरूरत हे? ये जंगल इलाका है, वहाँ से आ रहा हूँ। सही में जंगली इलाका है भाई, हमन तोला तरिया किनारा समझत रहेन, ते बताए जाते तो बनी घलीच। मोला तो ए सीजी क्वीन के लक्षण ह ठीक नहीं लगत हे। एमन ह लेंटर देखे ना बारी, घर देखे ना दुआरी, एमन तो जेकर पास तेकर वीडियो बनना चाहिए, मतलब बनना चाहिए। रोग है लगा हुआ जो लिखता हर बात पे, मिलूंगा मैं मरा हुआ नशेड़ियों के साथ में। उस रात में मौजूद था जो तेरा है वजूद।